कोई भी काम अगर हमनी के करीला त दिल से करीला। एसे कोई भी काम अगर करल जाओ तो ओमे बैकग्राउंड के कोई भी मतलब ना होए चाही। हमनी के काम पे फोकस करे चाही कि कितना मेहनत भइल बाटे काम में और लोग के पसंद आवता कि ना। तो हेलो एवरीवन, हमार कुकिंग चैनल में रउआ लोग के स्वागत बा। हम आज रउआ लोग के साथ शेयर करम कच्चा चना मसाला की रेसिपी, जो बहुत ही अच्छा बनकर के तैयार होला। तो सोचनी एक रेसिपी काहे ना रउआ लोग के साथ शेयर करल जाओ। पहले कच्चा चना के हम धो के मतलब फुला ले लेनी, ओकरा बाद धो के एकरा चूल्हा पे चढ़ा दे हम उबालेला। एकरा उबाले के बाद इतना उबाले के बाद कि मिसला से मिस आ जाओ। देखिए अभी मिसम तो एकदम मिस आ जाए। इतना एकरा उबाल के रख देवे के बाद, उबाल के रख दिला के बाद कभी भी हमनी के एकनी के मतलब एकर चना मसाला चाट बना सकीला। देखी उबाल देले रहनी, अब शाम के समय बनावत है तो उबाल के रख देले रहनी। हमें जौन जौन सामान मतलब चीज़ लागी, एने 3 गो आलू भी उबाल लेले बानी, दाले में उबाल के रख लेले रहनी। आधा खीरा बा, हरियर मिर्चाई, प्याज, टमाटर, आधा थोड़ा सा आम बा, मिक्सचर बा, लाल मिर्च पाउडर, काला नमक, गरम मसाला और ये मीठा मतलब कि खट्टा मीठा इमली वाला चटनी बा, जलजीरा भी ले ले बानी। और अगर कुछ चीज़ की ज़रूरत पड़ी तो हम ले सकीला। इन्हें देखिए हम आधा मतलब ज़्यादा आम नहीं ले ले, कच्चा आम बाटे मतलब एक आम के एक टुकड़ा ले ले बानी। अगर खट्टा पसंद है तो वो लोग ज़्यादा भी ले सकेला। तो कहे के मतलब ये बा कि हमनी के अगर कोई भी काम अगर करत हैं तो हमें बैकग्राउंड ना मैटर करे चाही कि हमनी के जोन काम करत है ओमे मेहनत आदमी के दिखे चाही कि हाँ ये काम में कितना मेहनत हो रहा बा। तो सोचनी कि आज काहे ना एक रेसिपी शूट करके रउआ लोग के साथ शेयर करी। तो इन्हें हम खीरा छील ले बानी। तो खीरा जौन छीले बानी वो मतलब ख़राब निकल गइल बा दिखाए में भी रउआ लोग के। तो फिर हम दूसरा खीरा लेनी है, आलू के छील लेवत है। आलू हम दाल में ही उबाल के रख देले रहनी, मतलब चाट बनावेला ही। उसी खीरा मतलब ख़राब रहला तो दूसरा खीरा लेनी है, आधा ही खीरा लेनी है। छील के अब एकरा एकदम कुटनी कुटनी काट ले हम। ओकरा बाद सब चीज़ के अच्छा से कुटनी कुटनी काट ले हम। ये चना चाट मसाला बहुत ही टेस्टी बन कर के तैयार होला। आम के भी छोटा छोटा पीस में काट ले हम, प्याज के भी छोटा छोटा पीस में काट ले हम। देखो हमारे बाबू कितना परेशान करा था, वो वीडियो में मतलब कि 3 गो प्याज लेके दिखावा था। रउआ लोग भी कमेंट में बताएं कि रउआ लोग वीडियो के मतलब रेसिपी के वीडियो शूट करेला तो का रउआ लोग के ही बाबू परेशान करेलन कि ना। तो इन्हें प्याज भी हम काट ले बानी और टमाटर के भी अच्छा से काट ले हम। सब के काट के चना चाट के मसाला बनाएम जो बहुत ही अच्छा बन कर के तैयार होला। हरी मिर्चाई भी अच्छा से काट ले हम। हरियर मिर्चाई मतलब अपन तीखा जैसन खाइला वैसन ले हम। मैंने हम थोड़ा सा खट्टा ला इमली फुला के रख ले रहनी, इमली के अच्छा से मिस ले बानी, उसको फेंक देनी इमली के। अब देखिए इन्हें उबालल चना भी ले बानी बर्तन में। ओकरा बाद खीरा डाल दे हम, टमाटर जितना चीज़ काट के डलले रहनी सब के डाल के मिला दे हम, मिक्स करम। ये बहुत ही टेस्टी बन कर के तैयार होला। हमने के शाम के समय या सुबह में भी ये बहुत ही हेल्दी भी होला और टेस्टी भी बन कर के तैयार होला। चटपटा सा नाश्ता बाटे, कभी भी हमनी के बना के खा सकीला। चना अगर उबाल के फ्रिज में रख दे हम तो कभी भी रेसिपी हमनी के आराम से बना सकीला। बहुत ही टेस्टी बन कर के तैयार होला, रउआ लोग देख सकीला। तो हमनी के अगर कोई भी काम करत आनी तो हमें हमनी के मेहनत देखे चाही कि कितना मेहनत से कोई भी रेसिपी शूट हो रहल बा, ना कि इधर उधर के बैकग्राउंड मैटर करे चाही कि आगे पीछे के बैकग्राउंड कैसन बा, या फिर जो भी इंसान के जो मेहनत रहेला वो ज़रूर दिखे चाही लोग के। अगर हमार बात अच्छा लगल हो, अगर वीडियो अच्छा लगल हो तो लाइक भी करम, कमेंट में भी ज़रूर बताएं। अब खट्टा ला थोड़ा सा नींबू डाल देनी, इमली डाल देले रहनी, जलजीरा वलजीरा सब कुछ डाल के मिला देनी। मिलावे के हम वीडियो ना मतलब दिखा पाइनी काहे कि बाबू कट कर देले रहलक तो सूट ना हो पाएला। तो सब चीज़ के डाल के अच्छा से मिक्स कर ले हम। अगर वो लोग मीठा अभी डाले चाहती तो अभी डाली, चाहे हम तो बाद में डालम, जेकरा मीठा पसंद है ऊपर से डाल के खाई। अब चना चाट मसाला तैयार हो गल बा, तीखा उखा अपने अनुसार डालम। अब एक प्लेट में निकालत है और जेकरा मीठा पसंद है ओकरा ऊपर से मीठा डाल के दे हम प्लेट में मतलब निकाल देले बानी खाएला।
हम अपन बाबू के देवत हइन जो कि मीठा खाइल पसंद करेला। मिर्ची डलले बानी लेकिन मिर्ची निकाल दे हम अभी दिखावेला। मिर्ची मतलब डाल देनी है, मीठा ओकरा पसंद बा, ऐसे मीठा थोड़ा हम ज़्यादा डलनी है। अगर हमें वीडियो अच्छा लागल है तो चैनल पे लाइक शेयर सब्सक्राइब ज़रूर करम। मिलत तानी अपन अगला वीडियो में। बाय।